लगवा तो तेरी काम नहीं भाई नहीं थी काम उससे भाई आई लव यू आई हेट यू मैं नहीं बोला आई मिस यू मोनो नहीं काहला मोनो नहीं कोई जी के भाई आ नहीं के सन हो गया नोड़िया गंदा कोई नहीं जीवा जे काम बोले बुदा बाबा नहीं सुनवानो काहला बाबा के भूते सुनते हले झूले कर बिल बाबा ने डाक देली हां बाबा के अंदर हले मोटा के मुले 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 नहीं सुन ली जे तो गुड्डा के लबी बाबा ने सुन ले आई नहीं सुनवार गो मामू तोर हारी गुहारी नहीं सुन ले तोर मन के नहीं चिन ले नहीं सुनवा बाबा सुई छन के बाबा सुई परिछम तो एति लेक नहीं उठवार बोलु से ठीक है होलाई दे डबरी हाथे बाबा के होलाले उठु जनज के सुई जन बाबा बोले उठी पड़बे कि नहीं जे गुड्डा को थाका मां कहां के তুই যদি মহাদেব মন্দির গাই ছুকা কেন আনি দিলু आगो मामू बाबा पाके पर काकड़ा कुकुरी डासमा जोतड़ी पर ই সামান পত্র সবু লাগবা বাবার নে सरी गया बिस्या का सामान लागत गाछ পয়লা এগো শিব মন্দির গাই ছু 108 চোপা ফুল আনবো বুদা হয় 108 অরক দুধরা কলা ফুল আনবো তারপরে আনবো সেটা सेडा बोले সে তিন কে কিনিয়াটা बत्तीन के नियारा बोले कहां ग मामू বেল পতর রে अरे गया बिस्या হ্যাঁ ई तीन के नियारा दुई के नियारा होला बाटा झूला बाटा बोले कहां सेडा ग আর গুটা জিনিস আনবো যদি মহাদেব মন্দির গাই ছু তবলটা কেরে আর হলদি মুড়ে আনবো কা করমি বল का करबी कहि दे যদি মহাদেব মন্দির গাই ছু পাটা পাটা থিবে সিকিউরিটি বাবা বলে কে বল আমি नहीं जानो अंतरा সিকিউরিটি বাবা বলে সে পুরসুব কলা ষণ্ড गया बिस्या সামান কে গোদাই দিতেছি যেন পিল্লি রে मामू गो ও হে পুরসুব নিকে যাবো হে দৌলটাকে মুহে কুচি দেবো की बोले गया बिस्या আরে হলদি মুড়ে কে ধরবো যে নেগা পুতা তার ব্যাগ সামান যা রখে নিতেছি কে ইয়ার ব্যাগ যেন পিল্লি রে হেনা কসি দেবো बोले बाबा বাবা অপা কর শুনলে বলে तो कहना खुजो बुझेगा गो खुजरी बीमार हला लगे बोलू से কা বলু नहीं खुजा खुजी गुरु तो চর্ম রোগ বলছু आ नहीं के রিঙ্গাড়া লগা बोला गो हे दे अभी खसु खुसा तो কা বলু मामू পেন্নম हेलाले पूरा संगर से महादेव बाबा से शिव शंकर तो नहीं सुन ले गो मामू ওই आ का के डाक दमा ये सुनवे আয় মা যদি বাবা নে শুনলে বাবার যা খোদ কুড়া পুতা মার যা সোনা মুড়া বাপ যাচ্ছে ঝির কথা বাপ যাচ্ছে পুয়ার কথা মা যাচ্ছে ঝির কথা মাকে পারে ডাক দিও হ্যাঁ রে ई अंधारा